एक दन उडिया पाणिया रे। एक दन सेरी उडिया रे। ए आये छाजल वेना मनक्यार हेना। वा रे बाळू, काईतरी मेला लार ठेवा खेरेना। धुन लाये वाळो वजेर गाते। एक दन उडिया पाणिया रे। ए जसी गती सर्व भेने भेने। अरे भाई रे। एक येळ लेप काकडी लागी सर्जने। कुणासे गामाले जाये थारे। एक दन सेरी उडिया रे। हा, हो। भेन दोहेर दोहेर रोरीच रे। हा। भेनेर आज काई वेळ छ भेनेर, चार पाच भेनेर मुकादम। हाव। जसं आपण एक येलेर काकडी तोडा, एक येलेर काकडी। काकडी हाटेम लेन मांडदाचा। हा, हा। 20 रुपया, 25 रुपया किलो काई ले जावाचा। ले जावा। एकलो कोर ले जावाच काई? हा, हा। एकलो गोरमाटी ले जावाच काई? ले जाईनी। हा? ओन कोई पाव किलो, आधो किलो कोई जेर जको थैलीम घाल ले जाच रे। हा, हा। वो काकडी गाठ पडी काई पुन्हा? हा, हा। जसी गती जर वो भेनेरी। जलमेन आई वो एके घरेरी। बोल, बोला। केत केत बोलू चले गया रे। एक दन सेरी उडिया रे। ए भाई भंदया दे तो पाडत निघाट। वत भेने मिठी मिठी कर संगी वात। वा, वा, वा। ओरे माई गोटो लगाए गाते। एक दन सेरी उडिया। हाव, ये मारी याडी गीतेम गाव गीत रे। ये याडी मारी गीत लेन चलेगी चांगड्या। हा, हा। काई बोली? वो वाते खरीच रे, खरीच। खरीच, खरीच। जते तक भरजग जवानी याडी बापेर छ रे, हा, हा। जते तक काई आठवेनी। काई आठवेनी। बेटी केवाळी सुद्धा काई आठवेनी। आठवेनी, पण आठवेनी। जन जन याडी बापेरो हा, हा। दन डुबतो आवजा, दन ढळतो आवजाच रे। जन ऊ मारी याडी गाना गाई, काई गाना गाई? काई? आंबा आंबली री सुगी सरगी विरेळा आंबा। हे आंबली री सुगी सरगी विरेळा। आंबा आंबली री सुगी सरगी विरेळा आंबा। हे आंबली री सुगी सरगी विरेळा। आंबा आंबली री सुगी सरगी विरेळा आंबा। बोल, बोल। आंबली री सुगी सरगी विरेळा। आंबा आंबली री सुगी सरगी विरेळा आंबा। अरे भाई। हे आंबली री सुगी सरगी विरेळा। वसी याडी बापूर गते वेगी रे विरेळा वसी। वा, वा। याडी बापेरी गती वेगी रे विरेळा। जसी याडी बापेरी गती विरेळा। आंबा आंबली रे सुगे सरगी विरेळा आंबा। बोल, बोल। आंबली रे सुगी सरगी विरेळा। आंबा आंबली रे सुगी सरगी विरेळा आंबा। हे आंबली रे हा भाई। सुगी सरगी विरेळा। हो, हो, हो। ए भजनेन सांभाळतानी हमारो गणेश गोपचंद राठोड, ये मार भाईर बेटा भतीजे सामती सुद्धा 51 रुपया दिये माजरे भाई। तमने दुसरो काई केण छेनी। हा, हा। अबे पिकला पान छ रे। हा बा। खादे काई पीदे काई यात्रा देखलो रे। ये जेन जेन अनुभव लियेर छ। हा, हा। सेज केदच भजने हानुच बुमडी मारच। हावनी। एंडे छेनी। जो अनुभव ले मेले छ, हा। वन कळच। वा। हा? कती छे ई? छेनी। देव धर्म कती छे ई? आता छ। छ। आंबा आंबली री सुगी सरगी विरेळा। हा। आपणे याडी बापुरी गत वसी हेगी विरेळा। विरेळा। अजू आंबा रे, जू पाडेमा आंबा काढलाचा, वा। जू याडी बापेर हाते मार कारभार आपण लेलाचा रे, हा। वन चोर बणा नाकाचा, चोर। करण केरोचु म काई? काई? कमायवाळ याडी बाप हेगे र चोर। समधी समधन बेटा बोडी खावा बिना घोर। वा वा। कमायवाळ याडी बाप हेगे र चोर। समधी समधन याडी बाप हेगे बिना घोर। कमायवाळ याडी बाप हेगे र चोर। समधी समधन याडी बाप हेगे बिना घोर। हाव, भजन कच बाळो हानू, कमायवाळ याडी बाप हेगे र चोर। समधी समधन। बेटा बोडी। हा, खावा बिन घोर। खारे बिन घोर। कुण खारे बिन घोर? कमायवाळ चोर हेगे। करण केरोचु, कमायवाळ याडी बाप हेगे र चोर। कमायवाळ याडी बाप हेगे। हाय, रोकडे छे, हाय। हाव, हाय, रोकडा छेनी। सेहेन बेसोरे आमदी जणानी होतो तान कियन। हाय मोटी वस्ती अन धिंगा मस्ती कचेन। हाय आप से जाय रे, से सुद्धा चले जाय थोडा वेळ। हा का? हा, उई वात खर छेनी, हम तरी कत कोनी केरे छा। करण केरोचु म, कमायवाळ याडी बाप हेगे र चोर। कमायवाळ याडी बाप हेगे र देखणे की दे दे जनम र मारा। बेटा सारू संसार मेल जर कर। ओ माथेरो लागे जागो। कमायवाळ याडी बाप हेगे र। हा, दानी मेला दिने ज्ञानी जरे जना। खायला रे बेटा बोडी एने करना। पण ओरो कशन लाग्या रोगो। याडी बाप हेगे र। हे कमायतनी ज्ञानी होत मारे सारू जना। बोल, बोला। थोडा थोडा ध्यान रे दो वनु पर भेना। भाई वा, भाई वा। वजी वाते आव लागे जरो। कमायवाळ याडी बाप हेगे र। ए रत बदल ए गोच कना देख भेना। हाय। गाभू लागे जोरे पडधाम याना। बोला। वजी दरी गदी लगावा दो। कमायवाळ याडी बाप हेगे र। हाव, खाओ तमारे सारूच कमायच। केर सारू कमायच? हाव। बेटा बोडी लार आनंदीती खायच, नाती पोत सुखेत रेयच करण। पण देखत देख येला पाडाच, येला। येला देखत देखत पाडरेच रे। वो येला आज आपण याडी बापेन पाडतो तो सवार आपणे माय वोज येलाच वो। येलाच। तर वो येला न पडार आंग जातानी तो आज आपण समोर दकारो जे वातेन व्यवस्थित रारे आणि व्यवस्थित लार चलावा। वा। तर वोन जर चलाया तो आपणे आंग आपण बालबच्चा चलायवाळ छ। कारण अजून आबाल महाराज केला काय की वो व्यवस्थित पद्धती रेख करण आपणे रकाडेच। पण आपण आपण कुरकडे आलचा जो आंग देख आंग। देखे। हेगी हाट वडगे कागत। वा ढोलकी। आता केरी चालेनी थाटे, हेगी हाट वडगे कागत। वा वा। आता केरी चालेनी थाट, हेगी हाट वडगे कागत। आता केरी चालेनी थाट। हेगी हाट वडगे कागत। आता केरी चालेनी थाट। हानू। ए हेगी हाट वडगे कागत। वा भाई। हा। एक दन तमार हमार हाट उठ जावाळ छ रे। थाट कामेर छेचा। हे मनक्या देखेंगे रुबाबेम देखते चालाच, रुबाबेम केते चालाच। काय? हाई मारो, ऊ मारो, ई मारो, ऊ मारो। हा, हा। अन शेवटन स्वतःन मरेरो रे। कारण थाट चालनार छे, थाटे भरोसे बोलेर छे जा। केर बेटा, केर बोडी, केर नाती पोता। ए हा। वा रे पठ्ठ्या। केर छरबी आय हातगन गोत। बोल, बोल। कोनी चालेवाळी तारी गाठ। वा भाई। हा। ये भजन सांभळते हमार माजी सरपंच रामराव चव्हाण, हमार ग्रामपंचायत सामती 51 रुपया दिये मा, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। काई क्यो? हा, हा। केर बेटा, केर बोडी, केर नाती पोता। वा, वा। जन माणिक महाराज केलागो, किमेन आवी जको कळी कोनी मोत। मोत। अन छडाय कोनी गणगोत। गणगोत। ये मतलबी गणगोत छ मतलबी। हा, हा। लारेर 2 वर्षेर काळेम सेंद काळगी छ। हा, वा। मतलबी छ काचे जको। वा। भाईन भाई, हा। येळावा देव साई हे रे। हावनी। केर साळन केर भोजाई कोई कोनी आये रे। हा, वा। करण केरो छू। हा। हेगी हाट वडगे कागद। वा भाई। मधुकर गोपचंद राठोड मार भतीजे सामती 51 रुपया दिये मा, धन्यवाद। करण केरो काई? एक दन तार मार चली जाए गाठ। आहा। पछ कुणसे मलकेम पडेवाळी वाट। वा, वा, वा। कोनी पडेवाळ आब गाठ। खादे कोनी पेटेन भिया बाटी पाणी। बोल, बोल। मेल रेजो सारी जग तम कमाताणी। हा, हा। कत पडेवाळी आपणी गाठ। वा, वा। पडे चालू गाठन रे मिठो दाग। बोल, बोल। आकर्यान परलोक वरलोक हाथ। हा, हा। एना पडेवाळी आपणी गाठ। हा, भाई। पुन्हा गाठ पडेवाळ छे रे। आहा। एज मलकेम आपणी गाठ पडेवाळी छे ना, आता छाजत मिठे दाग बोलला। वा, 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 वा। साकऱ्यान परन परवर आपणेन गोकलस लोक रे। हावनी। वर गोकाय रे तो मिठो बोलला, मिठो। बोले। साकऱ्यारी वाणी दार रे दपराणी। ए वा, वा। आऊ सोबते मया हे वाळो गुरु ज्ञानी। वा, वा। पुन्हा कोनी पडेवाळी गाठ। ए जलमेन आये ज्ञानी काई करेवाळो। करताणी लार तू काई मेलेवाळो। बोल, बोल, बोल। एना पडेवाळी आपणी गाठ। भाई। गडगंज संपत्ती रे तो गडगंज संपत्ती रे। कतराई बंगला माडी बंधालो रे, कतराई झिना काडकाड रे तो रे, शेवटन इंदुरीकर महाराज केलागो छ। हा। ओर शब्दाचो। कना या तीन चार मजली बंगला बर्डी 5-25 जरी हेणो, हा, तो शेवटी रांगोळी घरे मुंडागच करावच का? हा, हा, हा। हा? कोई आता बंगला केनी बाळे कोणती शेवटी होतं। वा। राणेम ले जावत, राणेम। ले जावत। करताणी लागे दारू साथ। आहा। कोनी दाल दारो मारो थार, एक दाल। कत जार छ आपण एक दन। हा, हा। अरे शेवट एक दन कत जार छ कन के जाव एक भजनेर माई। हा। एक दन आणो न एक दन जाणो। ए तारो मारो कत छेनी रे ठिकाणो। हा, हा। धरतीरो वसाणो। ए बाटारो छेन सराणो छ। एक दन आणो, एक दन जाणो। ए शेवटेन तारो रे कत ठिकाणो। धरतीरो वसाणो। ए बाटारो छेन सराणो। हा, एक दन आणो, एक दन जाणो। हा, हा। काई क्यो? एक दन आणो, एक दन जाणो। शेवटेन तारो मारो कत ठिकाणो। हाव, हाव। धरतीरो वसाणो। वा। भाटारो छेन सराणो, भाटारो छेन सराणो। एक दन आणो न एक दन जाणो। हा भाई, ए शेवटेन कत रे तारो ठिकाणो। धरतीरो वसाणो। ए कत रेगी माडी न कत हवेली। बोल, बोल। ए कत तारी ज्ञानी न लेजाताणी मेली। बोल, बोल, बोल। हानू कर करालो। धरतीरो वसाणो। भाई। हा, हो। एक दन छेन भाटारो सराणो छ रे। हा, हा, हा। कोई जाव, बाई जाव, भिया जाव, कोई जाव। वा, वा, वा। छेन भाटा लान मसारा छ रे। हाव। एखादी बाई चले करे ईट लान मेले काई? हा, हा। सेम आत्मा सारखोच रे। छेनी, छेनी। करताणी छेन भाटारो सराणो छ, भाटारो। सराणो। हे ज्ञान दियेवाळ बेठे छेनी मार हात। बोल, बोल। कोणू रे भरोसे बोल रोजू वात। वा, वा। हानू काई करालो। धरतीरो वसाणो। भाई। ए मरमत गरवन चाले निघमेनी। ए थोडा दनेरी तारी मारी छन छेनी। बोल, बोला। कोनी केनी दुखाणो। हा भाई। हा। अरे मामा, हानू जायवाळ तरी एक न एक दन, का त काई कोनी रे आळो रेला, आपण सोबतेन काई आळो कोनी, काई आळो? कोनी। पण सोबतेन आयो जको बोलेर छ, सोबतेन आयो जको ले जायर छ रे। वा, वा, आता वा। से मेल जायर छ, ठाली मरमर छ। हा, हा। काई आळो कोनी, काई आळो? कोनी। कारण एक भजन धीरो चाले बोलेर छ आणि सविस्तर बसारा लेर छ। वा। कुडी छोड आत्मा चालो रे बाबू, कुडी छोड आत्मा चालो रे। कुडी रे हुजा कोनी हुई रे बाबू। महाराज म्हणतं भोगीचं युट्यूब मुंडाकच। येन सुरूच लिहिला होता। कारण की मामा, काई कोनी जाईन छोड द्यायचा आणि दुसरं बोला, दुसरं। बोले। कारण मग तमार सारू व्यवस्थित बसारण मेल मेल तान भुलागोस। ऊन मानिक महाराज बोल जावा। आणि लक्याळे राहून जायचं, पुढं पाटन मागं सपाट। वन बिचारे डायरी मुंडा काढले म्हणा, बरं रे तो। कारण की मामा, काई करो छो धने कमाताणी। चले जाया रे एक दन छोडताणी। काई करो छो धने कमाताणी। कोई लेगे काई सोबते मामा। हा, बाळू, मन हानू के रेती, हा, वा। काई करो छो धन कमाताणी, हा, हा। कोई लेगे काई सोबते बांधताणी, वा, वा, वा। चले जाया रे हात मसळताणी, हात मसळताणी। काई करो छो धन कमाताणी, चले जाया रे सोबते बांधताणी, चले जाया रे हात मसळताणी। हिरो। काई करो छो धने कमाताणी, कोई लेगे काई सोबते बांधताणी, चले जाया रे हात। जना हमार माणिक महाराज केला। हा। हनु हात करन चले गे रे। चले गे। एक राजा मरगो तो, एक राजा। हा। असो कमायो कदा, असो कमायो। हा, हा। अतरा कमायो। घणो। कि कमान कमान ग्वाडान गुंपन मार दिनो। वा, वा, वा। ग्वाडान कट मसार दिनो। हा, हा। आणि वो तो वॉचमॅन लगा दिनो। हवनी। वो वॉचमॅन काई केलागो? ए भाई, ये वाडा मन जर कोई द्याळो हणू, तो माई छोडेरो। अन मार कन मांग्याळो हणू तो छोडेर छेनी। एक दन भिकारी आवगो। हाव। जना ऊ केला, काई छ भा? काई? काई छे? मन राजे साहेबेन बोलेर छ रे। हाव। मन राजे साहेबेन बोलेर छ। हाव। ए, काई देन आयची? काई देन कोनी आय केला, ओर कन म मांगेन आयचू। मांगेन आय हणू तो आज छे केला परवानगी। माई एंट्री छेनी। आता एंट्री छेनी, होटो जो। वा भार। चलेगो। हा। चलेगो, एक दन वॉचमॅन सोगो। सोगो। कारखाने वॉचमॅन बकळ सो जावाच। हा, हा। वॉचमॅन सोगो, ओर गैरहाजरी माई चलेगो। चलेगो। अरे बा, वॉचमॅन जो छोड दिनो छे ना, ई मार सारू काई ना काई तरी लायच। लायच, लायच भा। कोण, राजे साहेबेन उठाडो। राजेश्री। राजेश्री। थोडा उठो। उठा। काई वात छ केलागो? काई? काई लायची तो पटकेशीन। The, the. मग काई कोनी लाय केलागो। काई कोनी लाय जना कानेटेन एक मेलो। ठालो पालो कशीन आय माई? अहो गुमस्ता कोई छोड दिनो। कोनी हुलरो। कोनी हो, तू काई मारे जो मार ना। काई मारे जो आजी शिक्षा देना। हा, म एर सारू आयचू। तार डोकरा दोई चले गे छे। हा, दोई चले गे छे केलागो। क म गेतो केलागो काई दन उच। हा, हा। तार डोकरा गाठ पडी ती। तार डोकरार धोती, तार डोकरीर पामडी अशी फाटरी छ, असो फाटरी छ। इवन शिडेन सुई दोरा छे रे, सुई दोरा मंगायचं, पण सुई दोरा लिए सारू आयचू, लिए सारू। आयो। जना राजा केलागो आंगे ती, काई एंडो बोलरो छी रे तू केलागो। वो तो कोई ले जान दिटे जावे जान दिटे काई केलागो। हा। सुई दोरा लेन आयची केरो छी केलागो तू। जना ईर भिकारी केलागो, तू जे बोलरो छी वात खर छ। तू जे बोलरो छी वात खर छ। वा। पछ तू यात्रा जे केर सारू कररो छी, ले जावो तो कोनी। एक दन आता मेल जावो छी, मेल। जावो छी। करण केरो छो मा। काई केरो छो धने कमाता। कोई लेगे काई सोबत। चले जाय रे आते। ए काई करेवाळ चोर तम हम भेना। बोल बोला। भाई सोबत भाई दुश्मनी करे ना। हा, हा। एक दन रे चले जाया करतानी काई करो तो। धन कमातानी। कोई लेगे काई सोबत। चले जाया रे आते। हा। कट्टर भाई सोबत भाईन भाई बोलेन रे। हा? हे, ऊ मरगो तोच बोल्याळो छ कच। भाई भेनेन बोल रे कोनी। हा, हा। शेवटेर साडी भाईर छ रे। हा। शेवटेर पामडी भाईर छ रे। छ। पण भाई भेन बोलेनी। हा, हा। मरगी जन बोले, मर जा जन बोलच काय तातीव। हावनी। बोलेन रे। हा। भाई भाई बोल रे कोनी। कोनी। भाई भाई बोलेनी, मर जा जन बोलियो के जन भाई मर जा जर बादेन दररोज जान जान बेसाच रे। हा। जन भाई बोलच काय आंगे ती। हा, हा। काई आळो कोनी, मिठे दाग बोलला, मिठे दाग। बोले। करतानी मग केरो छु म काई? हा। छोडतानी रे मामा मत भेदेना। चले जाया रे एक दन छोड देना। काई आयेवाळो आपणे सोबतेमा छोडतानी रे। काई आयेवाळो आपणे सोबतेमा। काई आयेवाळो आपणे सोबतेमा। हा। छोडतानी रे मामा मत भेदेना। काय? काई आयेवाळो आपणे सोबतेना। सोबतेना। एक दन चले जाय, से छोड देन से। छोड देन। कारण मार मामा आता मेलच करण केरो छु मा। हा। छोडतानी रे मामा मत भेदेना। काई आयेवाळो आपणे सोबतेमा। चले जाया रे से। छोड देना। एक सेन कमी ज्यादा समझो तो केना। बोल बोला। सोबतेमा लेलो रे सेन वगाना। वा, वा, वा। हनु करा रे मामा मत भेदेना। छोडतानी रे मामा मत भेदेना। काई आयेवाळो आपणे सोबतेमा। चले जाया रे। छोड देना। हा, जे नाडरेक लगतो आणि ऊ सुद्धा कच रे। आपण सेर युती करला। पातळी हाटेम भर मुंडन कदा आपण सेन एक हे जावा रे। पण एक हेन गण आछे।